Again jobs अड्डा के इस YouTube channel platform में। तो दोस्तों, आज की इस वीडियो में हम लोग जेटेट 2026 की कुड़माली भाषा का कंप्लीट यूनिट 1 का संपूर्ण इतिहास और परिचय कुड़माली भाषा को देखेंगे, जो कि क्लास 1 टू 5 और 6 टू 8 दोनों के लिए इम्पोर्टेंट रहेगा। इसमें आपका हम लोग थ्योरी को पहले पूरे अच्छा से देखेंगे, उसके बाद इस पर लगभग 100 MCQ भी करेंगे। और यदि आपको नोट्स लेना होगा तो आप नीचे दिए गए नंबर 6206096939 पर जल्दी से जल्दी व्हाट्सएप कीजिए और नोट्स ले लीजिए, चूँकि offer valid time के लिए है। चलिए दोस्तों, स्टार्ट करते हैं यूनिट 1, जेटेट का जो सिलेबस है, कुड़माली भाषा का परिचय और किसी प्रकार से क्या है, सारी चीज़ों को देखेंगे। जैसा कि आप सभी देख सकते हैं कि कुड़माली पारसिक चिन्हाप, पारसिक का मतलब है हियाँ भाषा, ठीक है। हम लोग जो लैंग्वेज होता है, जो कुड़माली भाषा होता है, उसको पारसिक भी बोला जाता है, ठीक है। झारखंडे जनजाति और क्षेत्रीय पारसिक मतलब भाषा भितरे गोटा नौवा गो पारसिके मान्यता देय लायक। झारखंड में नौ ठो क्षेत्रीय और जनजातीय भाषा को मान्यता दिया गया है। एह पारसी गिलाक दोना खंडे खाड़ाल के लालिक। जो ये भाषा है, इसको दो भागों में बांटा गया है, जातिगत पारसी और क्षेत्रीय पारसी, माने जातिगत भाषा और क्षेत्रीय भाषा। दोस्तों, मैं हिंदी और कुड़माली दोनों इसलिए बता रहा हूँ ताकि बहुत से विद्यार्थी जो कि कुड़माली भाषा नहीं समझ पाते हैं, उनके लिए इम्पोर्टेंट होगा। जातिगत भाषा में या पारसी में कुड़ुख है, कुड़माली है, संताली है, मुंडारी है, हो है, खड़िया है। और क्षेत्रीय जो है ना, पारसी है, वो नागपुरी, खोट्टा और पंचपरगनिया। इसमें एक डाउट है, कभी-कभी कुड़माली को क्षेत्रीय भाषा में रखा जाता है, कभी-कभी जातिगत भाषा में रखा जाता है। तो पारसी किना हेके, एटा हम लोग जाने, माने पारसी माने भाषा। इसको याद रखिएगा, इसमें बार बार बोल दे रहे हैं कि जो यहाँ पारसी है ना, इसका मतलब होता है भाषा, ठीक है। होड़े निजेक आचार विचार, हाव भाव, आरहान बतान और सब जौन साधले करथिक ओके पारसी कहल गेलाइक। सबले बेस साधन कर रूपे होड़ेक समाजे भाषाक माना लायक। दोसर पारसी महान एके भाषा कहल जाइक। भाषा साड़ा माने कोनो कथा बातेक फड़िके फोदरा किंबा हारिसेक फोदरा हेक, जेटाय धमस और साड़ाकार एक बेजाइन मेल रहेक। एके फोदरेक धमस या व्यक्तिवन कहतेक। होड़ेके थोथनाक दोराल उचराले धमसेक चिन्हाले हाव भाव आचार विचार और छाप गिला परिचय हेकेक। गोटे संसारे मोटामोटी 3000 पारसी माने भाषा फोदरा लायक माने फैला हुआ है, जाकर भीतर खाली भारत है, लेकिन इसके अनुसार, जिसके भीतर सिर्फ भारत में 1618 गो भाषा फोदरल जाइक। ये सब भाषाएं 18 गो भाषा परिवार रखल गया है। और ये सब में 18 भाषा परिवार है। अभी कितने हैं इसको हम कंफर्म नहीं पता, लेकिन आप इसको कंफर्म कर दीजिएगा। झारखंड मुल्के मोटामोटी 12-13 गो भाषा फोदरायक मूल बासिंदा है। भारते फोदराल सब भाषा भारतीय परिवार और द्रविड़ परिवारेक भीतर रखा लायक। भारत में जितने भी भाषा है, वो भारतीय भाषा और द्रविड़ परिवार के भाषा में है। भारतीय परिवारे चलत बेराय हिंदीक संगे कुड़माली और दोसर भाषा रखल गेल आलिक। दक्षिण भारत कर भाषा द्रविड़ परिवारेक हेकेक। एहे गोटे जनजाति भाषा कहू रखल गेल आइक। पारसी को मैं भाषा पढ़ रहा हूँ ताकि आपको कन्फ्यूजन नहीं होगा, क्योंकि पारसी का मतलब ही है भाषा। किछु बिंदुएक मते कुड़माली आर्य परिवारेक, माने जो कुड़माली, कोई कोई बोलता है कि कुड़माली आर्य परिवारेक ओनागो क्षेत्रीय भाषा हेकेक। कुड़माली ओनागो कबीला बाची भाषा हेकेक। एकर नाम कुड़मी कबीले ले हेलाइक। एक चीज यहाँ फ्रीज करा खूबे दरकार आहेक। कुड़माली जाकर जातिगत भाषा हेकेक, उ हेलक कुड़मी। देश स्वाधीन होएक पहिल 1931 तोड़ने कुड़मी भारत सरकारेक अनुसूचित जनजाति सूची रहेक। मान्तुक देश स्वाधीन होएक संगे संगे एके ST ले हटाए देल गेलक। एकर पहिल रिजले डाल्टन, है ना, ढेर विद्वान कुड़मिक द्रविड़ प्रजातिक आदिवासी माना लायत। एबार एठिन खोज उठायक जे जदि चलती बेराई जोन जाइत गिला ST सूची आहेत और जदि आवती बेराई ओके हटाय देल जाइक तो हेले कि ना ओकरा प्रजाति ले हटा जाते, ना खाली सूची ले हटात। तो कुड़मी द्रविड़ गोटेक आदिवासी हेकेत और एकर माय भाषा कुड़मालिक द्रविड़ परिवारेक भीतर हेक चाही। आदि जुगे ले एखन तनिक ऐसनो धंचर भदरायत आवल हेक। ई झारखंडी रहन सहन एक भाषा हेकेक। बेसी भावे एकर कहेक रूपेक भदरायतिक। ई जनमानस कर लाड़ चढ़ेक और जीवंत पारसिक संगे संगे साहित्यिक भाषा हेकेक। ई काबिला बाची हेकेक कारणे एकर ए भाषा महान दमे पुखरायत साहित्य पावल जाइक। तोकर खातिर एकर पढ़ाइक व्यवस्था झारखंड सरकार करल आहेक। किसका? कुड़माली भाषा का। झारखंड राज्यक ढेर स्कूल कॉलेज एकर पढ़ाई हेलक। एकर पढ़ासुना रांची विश्वविद्यालय जनजाति और क्षेत्रीय भाषा विभाग MA, MPhil, PhD कर पढ़ाई हेकेक। 1982 साले प्रति बछर ए विभागे छो नाम लिखात और निजेक माय भाषा ऊपर टान बढ़ात। एकर संगे विनोबा भावे विश्वविद्यालय हजारीबाग और कोल्हान विश्वविद्यालय चाईबासाक ढेर कॉलेज कुड़माली महान BA honours पास करसे MA, MPhil, PhD, है ना, डॉक्टरेट पढ़ाई होए। खाली इतना नहीं, SKB विश्वविद्यालय पुरुलिया पश्चिम बंगाल महान कुड़माली कर पढ़ाई शुरू हालेक बछर हेल आहेक। एकर छाड़ी झारखंड आधा विधा परिषद रांची संचालित मैट्रिक और इंटर क्लासे एकर पढ़ाई होकेक। मानव संसाधन विकास मंत्रालय झारखंड सरकार दिगेल ले 2018 साले एकर पढ़ाई मिडिल स्कूल हेक बात हेक, मान्तुक इटा कागज कलम खाली हेल आहेक। कुड़मालिक 2011 साले झारखंड राज्यक द्वारा राज्य भाषा ठाइन देल आहेक। कुड़माली भाषा कर नामकरण। कुड़माली अनागो कबिला बाची भाषा हेकेक, कारण एकर नामकरण कुड़मी कबिला ले हेल आहेक। कुड़मी कुड़ुम सड़ाल ले हेल आहेक, जकर माने काछिम हेके। काछिमेक चारो गोड़े चलेक बेराय खड़म खड़म धमस बेहरालेक। एकरे ले खड़म खड़म कुड़ुम साड़ा कर सिरजन हेल आहेक। एहे भाषा महान चलेक परे धमस बेहराल खड़म खड़म कहल जाए। कुड़मी कबिलेक सिरजनेक बेराय ये काछिम ढेर कारुई लालन पालन करल रहेक, तकर खातिर एकर नाम कुड़मी हेल आहेक। दोसर मान्यता के अनुसार खेती बाड़ी माटी कोड़े निजेक जिनगी पुहाके कुड़ुम कहतिक और तकर खातिर एक कुड़मी कहतिक। एक कुड़मी सड़ाय आली पर पाइन या प्रत्यय जोड़ी के कुड़माली बनाल आहेक। एकर नामकरणेक ऊपर ढेर विद्वाने निजेक निजेक भिनु भिनु मत आहेक। जैसन डॉक्टर ग्रियर्सन एकर नाम कुड़माली ठाल ले दंजल आहेक। डॉक्टर नंदकिशोर सिंह, डॉक्टर संतोष कुमारी जैन, डॉक्टर HN Singh और चक्रवर्ती देवकी नंदन प्रसाद एकर नाम कुड़माली सड़ाल ले करल आहेक। खुदीराम महतो कुड़माली और कुड़माली के ठाइन देल आहेक। लक्खीकांत मुतवारी कुड़माली और कुड़माली दुओ के व्यवहार करल आहेक। डॉक्टर चंद्र मोहन महतो कुड़माली और कुड़माली साड़ा कर व्यवहार करल आहेक। श्याम सुंदर महतो कुड़माली साड़ा कर व्यवहार सबले बेसी उचित बतालक आहेक। नरसिंह महतो कुड़माली साड़ा के निजेक मत मानल आहेक। डॉक्टर शशि भूषण महतो निजेक कृति महान कुड़माली, कुड़माली दुओ साड़ाक ठाइन देल आहेक। परे आरो एकरा बतात जे हिंदे महान कुड़माली और कुड़माली महान कुड़माली हेतिक। डॉक्टर त्रिभुवन ओझाई निजेक पोथीए एके कुड़माली, कुड़माली ले चिन्हाप करल आहेक। एकर छोड़ी ज्योतिलाल महतो, आनंद केसियार, पतित पवन केसियार, अनिल पुनानियार, डॉक्टर राकेश कुमार सकुआर, हीरालाल सकुआर, भगवान दास महतो, करुणामय केसियार, डॉक्टर वृंदावन महतो, डॉक्टर PPK Mahato, doctor परमेश्वर महतो, आर कुड़मालीक ऊपर खदी नदी शोध कार्य करया छौआ सब एकर नाम कुड़माली के सबले बेस और वैज्ञानिक नाम मानल आथिक और चलती बेराय कुड़माली नाम लिए बेसी भागेक पढ़ासुना और लिखा लेखी काम चलेक। ये सब विद्वाने कुड़माली भाषाक धमसेक स्वभाव, है ना, भाषा स्वभाव और पुखरायत साहित्य पावल साड़ाक मार्गज काम दौड़ाल आहत ऐसने बुझायक। तोकर खातिर एकर नामकरण ढेर साड़ा आयल आयक। तो उपरेक सब स्वाभाविक ठेड़े कुड़माली नाम सब दिगेले बेस आयक। भौगोलिक क्षेत्र, ई भाषा अतिक बड़ो और व्यापक क्षेत्र महान पसरल आयक, जाके कोनो भौगोलिक सीमा महान बांधी रखा अतिक सोझा कथा नहीं, है ना। उसका मतलब भौगोलिक सीमा बांधना उतना सरल नहीं। ई भाषा सीधा साधा रसोइया गुड़े हेइक, कारणे निजेक जाइत पातिक बाँधनाके छिड़ी दोसर आरो करो लोक व्यवहारिक भाषा बनि गेल आएक। कुड़माली छोटानागपुरेक एक नामकोरा भाषा हेकेक। एहे पारसी मतलब भाषा, एहे भाषा एक ढेर बिरहत मुलके पसरल पड़चल और लाड़ चढ़े आएक। एकर निबुंध पुरखाती साहित्य पावाल गेल आएक, जैसन नागपुरेक छाटल चार, बुचा डाँड़ीक पानी, बासी बासी भात राँधे कंजर कर रानी, सीक सिकांग नागपुर, आधा आधी खड़गपुर। गाय गेलन रने बने, बाछुर गेलो बिजू बने, बागाल गेलो अरुण बने, घुरे तबे घुर गो कानी काड़ी। ए साहित्य गिलाई एकर क्षेत्र सिंहभूम, मानभूम और वीरभूमेक बन झाड़ेक आसे पासे हेक ठावला पावाएक। माने झारखंडेक उत्तरी छोटानागपुरेक भीतर धनबाद, रामगढ़, बोकारो, हजारीबाग, दक्षिण छोटानागपुरेक रचिक पूर्वी दक्षिण दिनेक परगना, सरायकेला, खूंटी, संताल परगना, गोड्डा, जामताड़ा, देवघर, पाकुड़, साहेबगंज, दुमका, कोल्हान परमंडलेक गोटे सिंहभूम, पश्चिम बंगाल, मेदिनीपुर, बांकुड़ा, पुरुलिया जिला, उड़ीसा कर मयूरभंज, केंझर, सुंदरगढ़, बालेश्वर, कोरापुट, जाजपुर जिला, छत्तीसगढ़ेक धमतरी, बिलासपुर, रायगढ़, सरगुजा, अंबिकापुर, रायपुर जिला, बिहारेक पूर्णिया, भागलपुर, आसामेक तिनसुकिया, डिब्रूगढ़, जोरहाट मान एह पारसीक ठाइन हेके। बांग्लादेशेक निमगाछी और नेपालेक किछु जिला मान कुड़माली भाषा फेदराल हाड़ हात। माने बंगाल, उड़ीसा, झारखंडे सटाइल तिनमुड़िया जायगा गिलाई कुड़माली भाषा गोड़ा गोट हेके। कुड़माली भाषाक नामकरण एखन इतिहास और डब लुकाइल आहे। कुड़माली ना खाली एक आदिवासी भाषा हेके, एकर एक विशेष प्रख्यात नेकचारी भरल पुलर प्रख्यात साहित्य आहेक, जेटक द्वारा एकरा निजेक जीवनेक हाव भावेक बरकत और साहित्य के धनचोर जायगाय राखबे करत। ते एकर सब साहित्य एखन ले नाय, बरक भगवान बुद्धेक बेला ले फोड़ल जाय, जेटा चौपादिक लुईपाद, भिसुपाद और साबरीपाद एकर प्रमाण आहे। कुड़माली भाषा का सृजन, उद्भव और विकास हम लोग पढ़ेंगे। उत्पत्ति, उद्भव और विकास को देखेंगे। सृजन, उत्पत्ति। कुड़माली भाषाक सृजन कुड़मी कबीला लेल हेल आएक। एह गोटेक भीतर आइल गेल उठन बेसन, आरहन बातान जैसन लोक व्यवहारिक साड़ा लिए आदि जुगे हेल आएक। जैसे जैसे एह गोटे सामाजिक जीवन जियेक खातिर नतुन नतुन जिनिस कर व्यवहार करल गेल, तैसे तैसे ओकर खातिर नतुन नतुन साड़ा धमस चिन्हाल नतुन नतुन साड़ा कर सृजन होते आइल आएक। उद्भव। आदि जुगे ई भाषा हड़े कोनो चिन्हाक तोराले निजेक हाव भावला एक दोसरेक पासे बाँटे हेलथिन, जका निबुध एखनु एकर नेगीचारी पुरखाती कामे व्यवहारिक पावेक, जेगिला नाना रकमेक सामाजिक, धार्मिक और दोसर काम पाटेक बेराय उचराथिन, जैसन जीराक दुआरे चिन्हा देल जाएक। छौका कपालेक बउआ देगेक केरिक टीका देला, हाथ हिला, मुँह चिमुड़ा और इटा सेटा साड़ा किम्बा टुमे आएक, जेगिला आदि जुगे व्यवहारिक साधन रहेकला और एखनो आएक। इटा कहा भार हेतेक जे एकर उद्भव कबे हेल आएक, मान्तुक एकर उद्भव कैसन करी, कैसे हेल आएक और कौन परिस्थिति हेल आएक, एकर कुछ मत देवा इठिन उचित बुझाएक। कुड़माली एक कबीलावाची भाषा हेकेक, कारण एकर उद्भव चासेक जुगले सभ्यता और चरीकर विकासेक संगे संगे हेल आएक। एकरे खातिर एकर साहित्य चास और चासाले जोड़ाल साड़ाक आड़ात पावेक, जैसन कड़, खुशी, किराई, टामना, सिड़पा, डोभा, हेट, हेर, रे, दूर रे, आतोर, आख्यान, सिकोल, आखोन, दाना, ढामना, डोंगा, ये सब इटा सेटा। एकर ले किछु विद्वानेक मत देल इठिन उचित हेके। डॉक्टर लक्ष्मी नारायण सुधांशु इटा मानल आहेक जे झारखंडे बसैया कुड़मिक पूर्वज अति आदिम जुगेक बसिंदर हेकेत, जकर निजेक एक भाषा और चारी आहेक। एल.एच. मॉर्गनेक मते गोष्ठीक नाम टोटेमिक हेगा और गोष्ठीक मूल संगठनेक नाम टोटेमिक हेया आदिमतर चिन्हाप हेके। एच.एन. रिजलेक मते कुड़मिक पहिल खेप दल झारखंड आवल, एकर परे एकर दोसर खेप आवल रहल, एकर संगे संगे भाषा और चारी कहू लेले आल आहेत। उपरे देल सबे बिंदुएक मतेक भीतर साहित्यकार छाप रिचिक रिचिक आधेक खाटियो आएक। आर्य जातिक हड़ सब दोसर दोसर दल बाँधि दोसर दोसर बेराय भारत आल आहेत। इतिहास लुहे एटाय टौआ पाएक मानतुक जहाँ तोड़निक कुड़मी कबीलाक बात आहेक, किना कुड़मी आर्यक पारा दोसर दोसर दल बाँधि आवल आहेत, आर किना खाली हे बनझाड़े आर बासि गेल। जदि आर्यक संगे धरियो कुड़मी आइल आहत, तो फिर टाँड़िये टिकरा खेते बोद झाड़ी ए गुजे बन झाड़े कौन धोए आयल सामाल? ए सब खोंच कुड़माली भाषाक उद्भव सामाल आहेक। एकर खातिर ए खोंचे बेरायल तथ्यगिलाक पिरछे करा एखन खूबे दरकार आहेक जे गिला ए रकम आहेक। पहिल बात तो कुड़मिक चारी और एकर भाषा धंचर आरो दोसर आर्य जाति संगे कोनो अतेक खेप नी काटेक। जदि आर्यक पारा कुड़मियो दल बाँधि आयल रहेला, तो हेले उ उहाँले निजेक भाषा और चारिकार किछु खंड आनाए तेल और उहाँ एकर आरो बाचल खंड जुड़ेल हेल तेलेक। मानतुक कुड़माली भाषा चारी बेसी भागे झारखंड, बांग्ला, आसाम, छत्तीसगढ़, उड़ीसा गाँव देहाते आरे पड़चल मने और पसरल आहेक। जदि ई बाहरकर कोनो दोसर देशेल आवल रहेल तो हले भारतेक बाहिर माने पश्चिमी देशे एकर बृहद रूप जरूर पावल थिक। मानतुक एकर चिन्हाप और दोसर देशे एकर ऐसन पड़चल आयल और पसरल रूप आहेक, एकर कोनो प्रमाण एखन तोड़निक नी पावल आहेक। जदि वैज्ञानिक ठेर मानल जाएक तो इहुँले कुड़मी आर्यक संग धरी आनल आहेक। एकर कोनो सटीक प्रमाण नी पायल गेल आहेक। इहाँकर कुड़मिक धड़ेक गढ़न खाटो पारा, चुलेक रंग केरिया, गोड़ हाथ कुइला, आँख हड़ेक भीतर धसल और कानेक गढ़न खाटो पारा पइला जाइक। पावा माने पाया मिलता है। मानतुक आर्य प्रजातिक हाड़ेक गोड़ हाथ कान जो अंग्रेज लोगते मुड़गिला लंबा पारा, गाथेक रंग गोरा और आँख ओतेक भीतर धसल नी रहेक। मानि लेल जदि सभ्यता और चारी एतेक बच्छर बच्छर धरी इहाँ जिनगी काटेक ते इहाँक नेगी चारी मिझा गेल आहेक। मानतुक धड़ेक गढ़न बदला किना अतिक साझा कथा हेक। कुड़मिक गोष्ठी टोटमिक आहेक और एकर गठाइल गोट करो नाम टोटमिक कुड़मि हेकेक। एकर गोष्ठी प्रकृतिये पाल गाछ पाला, पाँखि पाखुड़, जीव जिंतिक पोका मकोड़े जड़ल आहेक। एगिला झारखंड, बंगाल, आसाम, छत्तीसगढ़ और उड़ीसाक बन झाड़े बेजाइन पसरल आहेक। जदि अंग्रेजेक पारा दोसर देशेल आयल बसोबास करितला तो एहे प्राकृतिक जिनिस गिला विदेश महान खाटिये ढेर बेसी जबरल पाओ तेलेक। जाकर निजेक भाषा महान एतेक विकसित पुरखात साहित्य लोक व्यवहारिक आएक, उ भाषाक आदिम भाषा कहेल कहू के कोनो रकम माने ठेस नी पहुँच जाई। तेहे कुड़माली भाषा उद्भव एकर माई भाषाई पावल गेल पुरखाते साहित्य बेजाइन बड़ो हाथ हेक। विकास। कोनो भाषाकर धंचो सब बेराई थिर नी रहेक। बेरा काटेक संगे संगे भाषा महान रिचि काधेक बदलाव तो होबे करिक। ई भाषा आदि जुगेल एखन तोड़निक कतिक घेसायल और मजायल हालुक जुगे आल आहेक। ए भाषाई आदि जुगेल चलि आयल मौखिक पुरखाती साहित्य लिखित नी हेक कारणे एकर विकास हेल परिवर्तन कर बेसी करी टौआ ठेकान नी पाएक। जैसे जैसे ई भाषाक हड़े निजेक सभ्यता और चारिकर विकास करेल आयल अहत, ओसन ओसन एकर भाषा महान विकास हेल आएक। कोनो भाषाक विकास ओकर साहित्यक फराक रखिके करा सबले नी हेकेक। ई भाषा साहित्य विकास महान पुरखाते कलाकारेक एक बेजाइन बड़ो योगदान सुरु ले आएक। जोगी लोक भीतर गीत झुमुरेक नामे जानल जाएक। साहित्यक दिके ले देखे गेले कुड़माली भाषा एकर नाना विधा महान पाल पुरखाती साहित्य महान पाल जाएक। जेठाई पुरखाती गीत, पुरखाती कथा, पुरखाती कथा, पुरखाती नाच, मंत्र, आना, डाक पुरुषेक कथा, जन कहिनी, छउआ भुला गीत, आरो एटा सेटा हेक। आदिम बेराय पारसिक माने भाषाक विकासेक ले कोनो तो साहित्यिक विधा नी रहेक, ते निजेक नेगीचारी अनुयायी पुरखाती साहित्यकार विकास हेलाएक। एह विकासे कुड़माली भाषाकर विकास हेलाएक। हेले सजे बुझल जाय पारिक जौन भाषाकर आज ले 40 बछर पहेल कहूँ कोनो स्कूल कॉलेज पढ़ासुना नी हेलक, ना कोनो राज्य पठाके भाषा कही कोनो राज्य ठाइन देलाएक। एसने एकर भीतर किना एसन गुण स्वभाव प्रकृति आहेक जे आज लौट के लौट बच्छर धरि मौखिक भाषा, मौखिक पारसी आइल आहेक। पुरखाती साहित्यक विकासे संगे संगे कुड़माली भाषाकर विकास हेलाएक। जदि एकर विकास पुरखाती साहित्यक बादे सब साहित्यक ऊपर नजर गड़ाए तो हेले सबले पहिल कुड़माली भाषाक ठाइन बौद्ध साहित्य महान पाल जाइक। गौतम बुद्धेक निजेक धर्मेक प्रचार करेक खातिर गाँवेक भाषाक माध्यम बनायल, एकर भीतर कुड़मालीय रहेलक। तो ईसाक 500 बछर पहिल बौद्ध गान महान कुड़माली भाषाय कहेक गो पद आहेक। एकर परे 700 सालेक आसेपासेक रचना करल चारो पद जेटा नेपाले रहेक मानतुक 1051 साले महान महापद्धाय और हरप्रसाद साहित्य उहाले चार पदेक ले आनल, जेटाय लुई पद और भिसु पद नामेक दोना गो कुड़मी और कुड़माली भाषाक पद करत लायल। एकर परे बांडू चंडीदास एकरा कुड़मालीक बेजान गीत और कविताकर रचना करल आयत। एकर रचना 1350 सालेक आसेपासे हेल आहेक। एकरा निजेक भक्ति भावले ना खाली कुड़माली गीत कविता करे रचना करल बरंग अरक एकर भाषा क्यू बेजाइन दूर दूर तोड़निक पचराल काम करल। एकर परे बरजूराम तांती 1720, बिनोद सिंह 1770 ले 1900 तोड़निक कुड़माली भाषाक मौखिक भावे जगाए राखेक काम बेजाइन गीतकार, झुमरिया और भक्ति कवि सबले करल आयत। 1902 साले जॉर्ज गिरिसन, माने जॉर्ज गिरिसने कुड़मालीक निजेक पोथी कुड़माली ठाड़, पोथी माने किताब कुड़माली ठाड़ नामले चिन्हाप देल आएक। भारतेक भाषा सर्वेक्षण महान कुड़माली भाषाक भावकर बांधे बेजाइन बड़ो कसिन करल आएक। 1921 साले उड़ीसाक राजा निरंजन महतो नेटापाल, 1953 साले राजेंद्र प्रसाद महतो कपिला मंगला नामक पोथी निखरालक। कुड़माली भाषाक ले सबले पहिल 1962 साले शांति निकेतन doctor N K. Singh PhD करलो। 1970 साले खुदीराम महतो कुड़माली भाषाकर भावकर बनाएक बेजाइन बड़ो कसिन करल। 1982 साले श्याम सुंदर महतो पहिल बार पहिल भावकर कुड़माली व्याकरण नामले निखरायल। 1986 साले आनंद केसियार स्वाधीन भावे कुड़माली भावकर के रचना करल। एहे डुल पूरा 20वा शताब्दी महान छाड़ेक आधेक सब पखेक दिगेल ले कुड़माली भाषाक ले काम हेल आएक। एकर बादे 2002 साले पतित पावन महतोक कुड़माली भांडार, 2007 साले डॉक्टर शशिभूषण महतोक कुड़माली भावर, 2011 साले आनंद केसियारे कुड़माली भावर निखरालक, जेटे कुड़माली भाषाक नाना जिनिसेक एक ठिन ठाइन देल आएक। 2012 साले निताई चंद्र महतोक हालुक कुड़माली भावकर रचना निखरालक, जेटा ना खाली कुड़माली भावकरेक नाना जिनिसेक राखल आएक, बरंग आरो प्रकार टूम, लेटर राइटिंग, खाटो टूम और रचना कहूँ ठिन देल आएक। इटा कुड़माली भरल पुरल भावकर पोथी कहे पारियो। एकर पहिल 2011 साले शिवांगन पब्लिकेशन कुड़माली भाषा शिक्षक और साहित्य एकरे निखरल हेल आएक। एकर छाड़ा ढेर आरो पोथी और चिट्ठी पत्रिका महान कुड़माली पारसिक विकासेक चिन्हा पाएक। ए ढुल दिनेक दिन कुड़माली पारसिक विकास सब दिगे देले हेल आएक। कुड़माली चिसेक धनचोर। कुड़माली लिखने की शैली। आज तोड़नी कुड़माली भाषाक निजेक लिपिकर उचित विकास नी हेल आएक। तेहे कुड़माली चिसेक खातिर एखुन बांग्ला, नगरी और उड़िया जैसन टेनागो लिपि महान कुड़माली साहित्यकर सृजन हेते आइल आहेक, जाकर धमस तंत्र आलेदा आलेदा आहेक। मान्तुक झारखंडे बेसीकर साहित्य नगरी लिपिये चिसल आहेक और एखनो निधिक नगरी लिपि चेसा आहेक। तो इहाँक विद्वान सबे नगरी, माने देवनागरी लिपिक एखनेक पारा मानक लिपि माना लाहेत। मोटामोटी 60 बच्छर परहु ए भाषा एखनु निच्चेक अधिक आल ले ठाढ़ हे लायक। संसारेक सब भाषाक निजेक निजेक धमस और धमसतंत्र रहिक, जेटाक दुआरे उ भाषा और उकर साहित्य कर सिर्जन करल जाइक। असने कुड़माली भाषा करो एकर चिसेक, चिसेक माने क्या, उसका लिपि, एक आलादा ढांचा रहिक, जेटाक एकर चिसेक नियम कहल जाइक, जेटाक भीतर किछु खंड एहे डोल आहेक। ई भाषाक चिसेक बेराई पाइन, प्रत्यय, पारिक, कारक चिन्हागिला गोड़ा साड़ा ले जोड़ाएक चिसल जाइक, जैसन कानाक माने अंधा का, आश्रय माने इंतजार में, हिबड़ाएक माने किनारे करके, आड़राइस माने रो रहा है, इटा सेटा। कुड़माली के देवनागरी, बांग्ला, ओड़िया लिपि महान चिसेक, माने लिपि महान चिसेक घड़ी खाइल उसरिन स्वर आखड़ कर व्यवहार करल जाइक। संगे संगे एकर मात्रा कर व्यवहार एकर भंजानु माने व्यंजन, आखड़ माने बन महान व्यवहार लायक। जौन क्रम महान कोनो साड़ाक धमसेक उचराल जाइक, ओहे क्रम महान साड़ाक सब आखड़ेक लिखल जाइक। ई भाषाएक उच्चाराएक बेराई कोनो लिपि धमस कर लोप नी हाइक। जैसन उच्चारायल जाइक तैसने लिखल जाइक, माने चिसल जाइक। माने उच्चारावल धमस और ओकर लिपि चिसेक माने लिखेक बेराई कोनो तफात नी हेक चाही। जैसन स्कूल के स्कूल, है ना, और ठाइन के ठाइन, सिनान के सिनान, टेसन के टेसन, साड़ा गिलाक हिंदी उच्चारक बेराई अ उच्चारितिक और र चिसितिक। तो दोस्तों, आज के इस वीडियो में हम लोग देखा इसका जो साहित्य है, इस पर लगभग 100 MCQ कल हम लोग करेंगे।